ज्वजलपा, छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु ज्याझ्वः झीगु संकिपा। झीगु संकिपालय् जि शैलेश डंगोल। न्ह्याबलें थें संकिपा क्षेत्रलय् निरन्तर पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं कलाकार, प्राविधिक, अले थीथी ज्या याना वयाच्वनादीपिं तय्‌गु म्हसीकानिसें कयाः वय्‌कःपिनिगु बारे खँल्हाबल्हा यायेगु याना वयाच्वनागु खः। थौं नं झीसं पाहां सःतेधुन। वय्‌कःयात खँल्हाबल्हा याये न्ह्यः वय्‌कःया म्हसीका कने। वय्‌कः खः यक्व हे संकिपा, म्युजिक भिडियो, अले नेपाली, नेवाःलय् क्यामेराया ज्या यानाः, क्यामेरा पर्सनया रूपय् ज्या यानाः वयाच्वनादीम्ह वय्‌कः खः। अले आः थौंकन्हय् वय्‌कलं छगू नेपाल भाषाया उपरि संकिपा निर्देशन नं यानादीगु दु। वय्‌कः खः रवि साय्‌मि। वय्‌कः नाप खँल्हाबल्हा यायेगु पाखे वने। ज्वजलपा। ज्वजलपा। छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। सुभाय्। अले छु दु थौंकन्हय् गुलि तक बिजी रवि दाइ? जि चाहिँ आः थ्व हे जामना गुभाजुया उपति पोस्ट प्रोडक्सननिसें कयाः, मखु ला, दक्व चाहिँ ज्या चाहिँ कःघानाच्वनागु दु। आः थ्व गुकथं वनीगु थ्व जामना गुभाजु धइगु चाहिँ झीसं चाहिँ छगू टिम दय्‌काः, जस्तै मिडिया पर्सनत दक्व सःताः, मखु ला, गय् याना वंसा बांलाइ थुइत। गय् याना पित ब्वल धाःसा चाहिँ थ्व संकिपा चाहिँ स्वकुमिपिनिगु छेँय् छेँय् थ्यंक थ्यनी। हलय् वयेबलय् वातावरण गय् याना बांलाक वय्‌कःपिन्त गय् याना हयेगु दु, हल तक गय् याना हयेगु दु छगू चाहिँ प्लानिङ यानाच्वनागु दु। व विषयलय् चाहिँ जि भतिचा बिजी जुयाच्वना। ए, अले थ्व प्रोजेक्ट जूगु जामना गुभाजु। हजुर। गुलि वर्ष लगे जुल दाइ? थ्व ऐतिहासिक प्याखं खः, थुके चाहिँ न्ह्यलाथें याये मज्यू धकाः झीसं चाहिँ नि लोकेसननिसें कयाः, झीसं कलाकार नं कयाः, भिएफएक्सया टिम कयाः, अन वयाः कलर ग्रेडिङनिसें कयाः दक्व कःघाना वइबलय् थ्व रिसर्च पर्सनतय् नाप नं खँ ल्हायेबलय् 16 दँ ति दत का। ए, दँ, हजुर। 16 दँ। जामना गुभाजुलय् मुसुम्बाःम्ह छम्ह गुभाजुया विषयलय् चाहिँ झीसं रिसर्च याये धुंकाः व चिज गन जू धायेबलय् चटक क्यंपति चिजत गन जू धायेबलय् काष्ठमण्डपय् न्यन। आः झीके ला काष्ठमण्डप मरु। अले भिएफएक्स टिम नाप च्वनाबलय् काष्ठमण्डप दय्‌के फइ ला, दय्‌के फइ धाल। व हे किसिमं दय्‌कल, 3D नक्सां दय्‌के धाल। का धकाः वय्‌कःपिन्त सल्लाह बल्लाह याना, अले झी न्ह्याः वनाबलय् आः चाहिँ नि थ्व चिज चाहिँ नि च्यालेन्जिङ रूपं चाहिँ जिं कयाः चाहिँ नि, जिं चाहिँ नि दय्‌कूपति प्याखं। ए, अले गुलि तक थाकुल? अले सुटिङ दौरान, हजुर, हजुर, पुलांपति चिज, हजुर, मला, हजुर। बाखं जुजुया, मला, हजुर, हजुर। थ्व सिनत, हजुर, हजुर। दक्व चाहिँ गथे, हजुर। लुत? थ्व चाहिँ नि झीसं चितलाङय् अप्वः झी चाहिँ नि भुखाय् चाः यानाः चाहिँ नि दक्व ख्वपय्, यलय्, झी येँय् चाहिँ नि थाय् मन्त। अले बाकि दनि धाये थाय् चाहिँ नि चितलाङय् वनाबलय् चाहिँ नि छखा छेँ चाहिँ नि जामना गुभाजु धइम्ह सिक्क जाःम्ह, भचा छेँ तःखाम्हपति दक्व चाहिँ नि वय्‌कःयात वइबलय् चाहिँ नि बांलाक सुविस्ता नक्सां च्वने खनीपति, तःकू क्वथा दुपति। अय् मामा वनाबलय् चितलाङय् लुत, अले झी कलाकारतय्‌त चाहिँ नि अन यंकाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि सुटिङ यानाबलय् कलाकारतय्‌सं नं यक्व हे सपोर्ट यानादिल, वय्‌कःपिं निकः निकः वये माःसां व झायादिल। सुटिङ धाःसा नं वय्‌कःपिन्सं ज्यू दाइ, छिगु प्याखनय् झी एकदमै कुतः याना वये धकाः चाहिँ नि वय्‌कःपिं थः हे भेकल ज्वना वःपिं दु, गुपिं चाहिँ नि गाडी ज्वना वःपिं दु। जस झीगु थ्व प्याखंयात माया मतिना यानादिल कलाकारपिन्सं। टाइम बिया, मू वंगु ई बिया वय्‌कःपिन्सं चाहिँ नि चायाः चाहिँ नि सुटिङ यानादिल। वय्‌कःपिन्त यक्व यक्व साधुवाद धयाका। अले कलाकारत नं थ्व संकिपालय् ला, हजुर। यक्व चाहिँ न्हूपिं हे खने दु मला। ए, हजुर, अले हजुर। छाय्, अले, हजुर। पुलांपिं मकासे न्हू कायेगु चाहिँ कारण? थुके चाहिँ नि जस्तै कलाकारया पाय्‌छि वय्‌कःपिं जस्तै थुके चाहिँ प्रताप मल्ल का। जिं प्रताप मल्ल मामा वनाबलय् पुष्कर भक्तमाथि ठ्याक्क लूबलय् वय्‌कःयात दाह्री तल धाःसा, ग्वयाः तल धाःसा ठ्याक्क च्वनी धइगु हिसाबं वय्‌कःयात धाइबलय् वय्‌कलं एकदमै पोजिटिभ रूपं कयादिल। वय्‌कः झायादिल, बांलाक निकः स्वकः चाहिँ नि झायाः चाहिँ नि सुटिङ याये माःबलय् नं वय्‌कःपिन्सं मू वंगु ई बियाः चाहिँ नि यक्व हे ग्वाहालि यानादिल का। चलचित्र विकास बोर्डय् दर्ता नं याये धुंकल। ए, दर्ता, हजुर, याये धुंकल। अले गय् जुल, अले दर्ता यायेबलय् ला झीगुपति नेवाः फिल्मय् चाहिँ, हजुर। विशेष चाहिँ छुट दु धकाः धाइ मला। ए, हजुर, हजुर। अले व छितः दत कि मदत? व चाहिँ नि जिं अपाय्‌सकं छुट दु ला जिं मचाय्‌का, छाय्‌धाःसा झी खस भाषाया प्याखं व नेपाल भाषाया प्याखंयात चाहिँ नि नाप नापं यंकेबलय् यक्व मपाः का, दस्तुर पुलिपति चिज त। तर आः झी चाहिँ नि जस्तै इन्डिजिनियस फिल्म युपति तर्फं दुहां वनागु जूनि। जितः चाहिँ नि एकदमै नजिकं चाहिँ नि वय्‌कःपिन्सं सहयोग यानादिल। आः जस्तै गुलि पासापिन्सं ला यक्व हे का भिन्तुना दु धकाः झीत सोशल मिडियाय् धयादिल। ओहो का, नेपाली सरहया ला छिकपिन्सं चाहिँ नि प्रख्यात पुरा यानादिल। आः जस्तै व पार्ट छगू ला जुया जुल। जस्तै झीसं चाहिँ नि नेपाल भाषाया चाहिँ नि दर्ता नं याये म्वाः, अन वया चाहिँ सेन्सर नं याये म्वाः धइथाय् थासय् झीसं याना, छगू चाहिँ नि स्वकुमि भाजुपिन्त चाहिँ नि छगू प्रक्रिया नं वनागु दु नि। थ्व प्रक्रिया चाहिँ नि वना चाहिँ झीसं चाहिँ नि थ्व प्याखं दय्कागु दु धइगु छगू नं धया। छि ला छम्ह क्यामेरा पर्सन मखु ला। हजुर। क्यामेरा पर्सन डाइरेक्सन यायेबलय् चाहिँ गुलि तक सजिलो, अःपु गयो गयो जुल? छगू चाहिँ नि क्यामेरा पर्सनके नं छगू दयेमाःगु पति गुण धइगु चाहिँ नि डाइरेक्सन पक्ष खः, छाय्धाःसा क्यामेराया पति, आः छि नं छगू क्यामेरा पर्सन जुयाच्वंगु मखु ला छि या। छिके व मदय्क मगाःगु चिज, जस्तै एडिटिङ पोइन्ट अफ भ्यू नं सय्का तयेमाःगु जुल। अन वया डाइरेक्सन पक्ष नं याना तयेमाःगु जुल। भिएफएक्स पार्ट, क्रोमा यायेगु गयो पति खः, व नं स्यना तयेमाःगु जुल। दक्व चिज नि, आः जस्तै सफ्टवेयर गय् याना न्हू न्हू पति अपडेट गय् याना यायेगु, मखु ला, अयो चिज नं स्यना तयेमाःगु जुल। थुसी जिं चाहिँ नि डाइरेक्सन यानागु कारण छु धाःसा छगू प्याखं दय्का स्वये। छाय्धाःसा यक्व दत जिं क्यामेरा चले यानाच्वनागु। आः थुसी छकः चाहिँ नि डाइरेक्सन याना झी पासापिं कलाकारपिन्त छगू मुना चाहिँ नि छगू चाहिँ नि बांलाःगु प्याखं दय्के। फिल्म ला लगभग लगभग तयार हे जुइ धुंकल मखु ला। हजुर। आः झीसं आः थ्व गुबलय् तकले स्वये खनी? ए, झीसं आः थ्व चाहिँ नि गय् धाःसा झीगु चाहिँ नि नेपाल भाषाया पति जुन प्याखं चाहिँ नि झी हलय् तयेगु प्रावधान भतिचा कम दु खनिसा। हलय् वन धाःसा मेपिनिगु दु धाइ, वय्कःपिनिगु चाहिँ नि दु धाइ। अथे धाःगु नि, आः झीसं च्यारिटी सो क्यने ला, छाय्धाःसा झीगु जुन ट्र्याकय् वनाच्वंगु पति चिज खः, अन वन धाःसा दर्शकत चाहिँ नि हलय् तक झायादी ला धकाः चाहिँ नि जिं चाहिँ नि च्यारिटी सोयात हे भचा प्राथमिकता बिया। वेल, आः झीसं चाहिँ आः थ्व गुबलय् तकले चाहिँ स्वये खनी? थ्व चाहिँ नि आः थ्व 15 ति चाहिँ नि व ब्रेक याना। छाय्धाःसा थ्व स्वन्तिमिलय् तये धकाः बिचाः यानागु, स्वन्तिमिलय् लन्चिङ याये धकाः बिचाः यानागु। थ्व हलया चाहिँ नि भतिचा टाइम मिले मजुया, आः 15 ति ल्याहां वंच्वंगु दु। 15 ति लिपा चाहिँ नि कन्फर्म हे जुइ का थ्व। झीगु नेवाः फिल्म जुल धाःसा च्यारिटी याये धकाः धाइ, व सिस्टम दु मखु ला। आः थुइत चाहिँ छि छम्ह डाइरेक्टर जु जुया। ए, हजुर। अले चाहिँ आः डाइरेक्टर रूपय् आः वये धुंकाः चाहिँ जिगु पति फिल्म चाहिँ हलय् मजाःसा व नेपाली फिल्म चाहिँ मखु ला पोस्टर तन्न जुइक मखु ला, अयो धइपति चाहिँ मनय् मवः। सोच ला दु जिके चाहिँ नि गय् धाःसा जितः नं जि ज्यानाच्वनेबलय् न्ह्याबलें लुमंके, ओहो, जिगु छु धाइ, कुमारी हलय्, सिभिल मलय्, ओहो, अन छकः प्रिमियर छकः याये दुसा, हो जिगु धया। भाः न्यं वना ला, ओहो, छगू सोया यक्व हे झीगु नेपाल भाषाया पति संकिपाया पति गुलि नं चाहिँ नि प्याखं क्यनीगु थासय् न्यनागु पति भाः स्यना फोर टाइम्स, फाइभ टाइम्स चाहिँ नि अप्वः धायेबलय् जि अचम्म जुल जु। आः जस्तै डिस्ट्रिब्युटरतय् नाप नं झीसं खँ ल्हाना स्वइबलय् वय्कःपिन्त 50, 60, 40, झी 40 लय् वल, वय्कःपिं 60 लय् वन। आः प्याखं लगानी यक्व हे वन। आः उइत लिकायेत चाहिँ नि झीत झन झन कम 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 जुया वन। मखु ला डिस्ट्रिब्युटर। जस्तै नेवाःत धइगु छकलं दना वइपति मखुत, बिस्तारै वय्कःपिन्त वय्कःपिति समय अनुसार। का नि शनिबार खुन्हु सुथय् नि 11 बजे धाल धाःसा वय्कःपिनिगु 9:30 टाइम। मखु ला, मेगु टाइमय् ला समय दु मखुत। अय् जूगुलिं थ्व चाहिँ नि, थ्व छगू नि आःयात च्यारिटी। छुं ज्या चाहिँ नि डिस्ट्रिब्युटरतय्सं बांलाक छगू व जुल धाःसा कन्हय् डेफिनेटली हलय् नं तयेगु कुतः याये। आः छिं धयादिल नि 40 60 मखु ला। हजुर, हजुर। झी नेवाः फिल्मत जक खः कि खस फिल्मयात नं अयो खः कि झी नेवाः फिल्मया पति नेवाः फिल्म जुया चाहिँ अयो हिसाबं खँ ल्हाःगु खः कि? मखु, आः गय् धाःसा मेमेगुलिं नं अथे खः, जस्तै पहिला 40 60 मखु ला, अनं लिपा सेकेन्ड हप्ताय् वन कि चाहिँ नि उल्टा जुया वनीगु, जुजुं जुजुं 35%, 25% जुजुं जुजुं क्वहां वइगु खनी जु, खस भाषाया नं। अले डेफिनेटली झीसं चाहिँ नि आः नेवाःतय्त जक क्यन धाःसा नं वय्कःपिन्सं बांलाः धयादिल धाःसा जिं नेपाली नं डबिङ यानादीगु दु। छाय् धाःसा जिगु प्रावधानय् चाहिँ नि नेपाली नं क्यने दु धकाः जिं व यानादीगु दु। लिपा छुं ज्या चाहिँ नि नेवाःतय्सं सिक्क यय्काः बांलाःगु पति या छगू पिहां वल धाःसा कन्हय् चाहिँ नि नेपाली नं हलय् तये। अबलय् चाहिँ नि डिस्ट्रिब्युटर नाप छगू खँल्हाबल्हा यानाः चाहिँ नि वय्कःपिन्त चाहिँ नि हलय् तयेगु चाहिँ नि प्रावधान छगू मिले याये ला। अथे नं ए, डबिङ नेपाली नं जुइ धुंकल? जुइ धुंकल, हजुर। ए, नेपाली नं रेडी धुंकल? हजुर, रेडी। ए, झीगु पति नेवाः फिल्मया प्रचार नं मगाः धकाः मगाः, हजुर, हजुर। मखु ला। आः छि चाहिँ प्रचारया लागि चाहिँ गयो किसिमं चाहिँ ज्या न्ह्याकाच्वनागु दु? जस्तै आः जिं सुरुवातंनिसें चाहिँ नि छु धाःसा, जस्तै मिडियातय्त सःतीगु छगू प्रावधान ला पहिलांनिसें यानाच्वनागु खः। अनं वया दोस्रो वर्ष चाहिँ नि जिं चाहिँ नि झी भिन्तुनाया दिनय् चाहिँ नि 10 फिट बाइ 30 फिटया चाहिँ नि पोस्टर छपा तया का व। न्हू कन्सेप्ट लिकाना। तर झीत थुपि थुपि पाः जक पोस्टर दइच्वनी। का थुसी छकः चाहिँ नि व कःघाना कःघाये मफु का व पोस्टर तइबलय् चःति नाना वः का, छाय् धाःसा उखें कुतुनि ला, उखें कुतुनि ला, 20 किलो दु खनी सा। व चाहिँ नि व पोस्टर तइबलय् दक्वसियां वाः वाः यात। व अय् छगू नं छगू मनूतय्त छाप जुइमाः धकाः। अनं वया क्यालेन्डर लिकाना, उखुन्हु सालय् चाहिँ नि क्यालेन्डर लिकाना फ्री डिस्ट्रिब्युसन याना, छाय् धाःसा प्रचार यायेमाः। मला, आः थुसी चाहिँ नि नेपाल भाषा टाइम्स नाप छगू झी चाहिँ नि सल्लाह बल्लाह याना, झी चाहिँ नि फ्रन्ट पेजय् लिकाना, वय्कःपिन्सं बांलाक वयेधुंकल। आः थ्व 10 न्हु लिपा चाहिँ नि झीसं चाहिँ नि प्रेस मिट यायेबलय्, न्ह्यागु नं यायेबलय् चाहिँ नि प्रचार यायेगु धइगु चाहिँ ला मिडियापिन्त कःघायेगु खः। मिडियापिन्सं झायादियाः चाहिँ नि झीत सपोर्ट यानादिल धाःसा डेफिनेटली झन् थाय् थासय् वनाः पोस्टर तःमाः धइगु जरुरी मरु। तर आः नं प्रावधान छु धाःसा न्ह्याथाय् नं पोस्टर तयाः फोहोर याये ज्या जुइ। जि चाहिँ नि व पक्षय् मरु का, छाय् धाःसा व मयासें मिडियां जक वयेधुंकल धाःसा, सोसल मिडियातय्सं जक बांलाक चाहिँ नि प्रचार यानादिल धाःसा डेफिनेटली छेँय् छेँय् तक थ्यनी। व ला पोस्टरया पति जुल। हजुर। अले आः टिभी, मला, एफएमय् नं दु, मखु ला। हजुर। अले अन चाहिँ गय् पति प्रावधान, आः छिं गय् पति, गय् किसिमं वनी धकाः बिचार याना? ए, आः चाहिँ नि, आः टिजर छगू नि वांछ्वये। आः थौं नं चाहिँ टिजर नं वंगु दु। डेफिनेटली थ्व इन्डिजिनस टेलिभिजनय् नं छिसं स्वये फइ, पटक पटक स्वये फइ। आः झी धाल ट्रेजरया खँ ल्हाना मला। हजुर। आः स्वकुमिपिन्त चाहिँ बरु आः झीगु पतिपाखें मला छगू ट्रेजर नं क्यने, गथे च्वनी मला। यय्की कि मयय्की, हजुर, मला। श्रीवत्सं पुण्डरीकं हेमदण्डं रविशशिउदयो कुसुमं पावको दीपमाला सिद्धि विमल सुमल सु। गु झीसं आः स्वये नि ट्रेजर। हजुर। व ट्रेजरय् गुलि नं सिनत दु मखु ला, हजुर। व जो झीसं खना नि मखु ला, दरबारय् निसें कयाः दुने यक्व चिजत स्वया मखु ला। व दक्वं चाहिँ छु झीसं भिएफएक्सय् यानागु खः कि व छु दु व? व गय् जुल धाःसा दरबारय् वनाबलय् मल्लकालीन जुइमाः, अन ला राणाकालीन जुयाच्वन खनी। ए। हानं अले वइत कुति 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 ससं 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 3 महिना लगे यानाः वइत चाहिँ नि मेटे यानाः चाहिँ नि मल्लकालीनय् गय् च्वनी, अन झ्याःत गय् च्वनी। अय् दक्व तया। जस्तै थुके चाहिँ नि टिजरय् नकतिनि स्वयादियो अनुसार, यक्व जामनगुवाः चाहिँ नि यक्व थासय् चाहिँ नि जप तप ध्यान समाधि च्वनादीगु सिनत क्यनादीगु दु। व कायेत चाहिँ नि काठमाडौँ वरिपरि स्वनिलय् कंक्रिट, कंक्रिट जक छेँ वःबलय् जिं चाहिँ नि बन्दीपुर वना का। बन्दीपुरय् दक्वसिबय् टपया थासय् वना, अन झी सुशील दाइत यक्व च्वय् एकदम टपय् तइबलय् यक्व सुंक हे 15-20 मिनेट खिचे यानाबलय् अय् अय् सिनत दु, अन वया सनसेटया पति। व टाइमय् सनसेट धइगु ला एकदम झीगु थाय् धइगु ला सफा खने दइ। अय्‌जूगुलिं जिं चाहिँ नि सौराहालय् चाहिँ नि एकदम one of the best best थासय् वना चाहिँ नि सनसेटया सटत कया, छाय् धाःसा समाधि च्वनी धइगु चाहिँ नि, झीगु चाहिँ नि लखय् झी खुसि सिथय् च्वना चाहिँ नि, झी चाहिँ नि दीपया थासय्, अय् थासय् च्वनी जुल। समाधि पुरस्सरण धइगु थाय् थासय् च्वनी। जप धइगु एकदम शान्त थासय् च्वनी जुल। जप तप ध्यान याइ धइगु। अले व सोचे याना जिं यक्व पिने पिने वना नं सुटिङ याना का। अले गु अन व जिं स्वया व ड्रेस, गु जामन ड्रेस, हजुर, हजुर, हजुर। ड्रेस। व ड्रेस व गु व जामन गुभाजुया पति गु कल्पनाया पति रूपय्। मला, उ मिले जुल। बौद्धकालीनया समय हे खः व टाइमय्, मला। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थ्व वज्रयान सम्बन्धी दुने लाःगु जूगुलिं, जिं चाहिँ नि आः थ्व रिसोर्स पर्सनतय्‌के न्यना नि, गय् लं तःसा जी धाइबलय् थुलि थुलि तक तये ज्यू, मखु ला। वय्‌कःपिन्सं चाहिँ जिमित छगू चाहिँ नि व लंया क्राइटेरिया बियाहल छु। जस्तै, खद्दरया पति अप्वः युज यानादिसँ, मखु ला। अले जस्तै चाहिँ नि तपुलि पुइबलय् नं थ्यास तपुलि थ्याःगु पति। अन वया चाहिँ नि वज्र दुगु पति, वज्रयानया पति बिचय् दुने लाःगु पति तपुलित अय् सुइकादिसँ। ज्यू, छाय्‌धाःसा डेफिनेटली 2500 वर्ष न्ह्यः हे ला गय् गय् लंत वयेधुंकल। तर झीसं मखंगु जक जू व। आः अले ड्रेसय् चाहिँ नि आः छथाय् निथाय् दने फु, गबलें गबलें तपुलि मदयाच्वने फु। आः व धइगु चाहिँ नि न्ह्यागु प्याखनय् नं दयाच्वनीगु पति चिज खः। मखु ला। आः धायेमाःसा हरेक मनूतय् ग्वाय् दयेमाः जू अबलय्। मखु ला। आः ग्वाये टाइमलय् मनूतय्त गय् जुल धाःसा गुपिं अफिस वनेमाःपिं, गुपिं गन वनेमाःपिं। नक्कली ग्वाये तल धाःसा गय् जुल धाःसा छित खँ ल्हाये मछिनि, डायलग हे धाये छिनि, एडजस्ट नि। व जुल, अले गुलि दु, उलि जक तइसँ, यक्व नं तयेमाः धकाः कलाकारपिन्त अथे याना। अब व ला जुल का, कथा ला छौ जुया जुल मला। कथालय् दुने डायलग, मला, हजुर, डायलग, अझ डायलग नं अझ उलि पुलांबलय् डायलग त मला, गुलि आः झीसं आः नं नेवाः डायलग, नेवाः खँ ल्हायेत अले थाकु मला। हजुर, हजुर। डायलगया रूपय् चाहिँ गय् परि हिसाबं वइच्वनी अले उके। थ्व एकदमै बांलाःपति क्वेसन न्यनादिल छिं मला, न्ह्यसः तयादिल। थ्व चाहिँ नि गय् धाःसा सुरुवातय् जिपिं व हे कन्फ्युजन जू। व टाइमय् गय् भाषा खँ ल्हाइ। जस्तै झीसं चाहिँ नि झीगु भाय् धइगु दोलखा भाय् नं झीसं व धाइ। मला। दोलखा भाय् झीसं आःसम्म मथुइकन स्वइसँ। व स्याना च्वयेगुपति चाहिँ नि रिसर्च यानाः झीसं व भाय् तल धाःसा ला झी नेवाःतय्सं थुइ मखुत। समस्या अन पिहां वइ। म्येलय् जस्तै म्ये नं दक्व हे बाजंत रेकर्डिङ याना। जस्तै सारंगी झीगु थः हे बाजा खः, खिं बाजा, अन धिमेत, मला, अन वया चाहिँ नि सितारत, अयो थःगु बाजा जक तया। तर व बाजा तयेबलय् नं छु जुल धाःसा, व रस हे मन्त। पुलांगु टाइपयापति लिकायेत झीसं रिसर्च यायां यायां मफुत। ई हे मदयावन। अले जिं चाहिँ संगीतकार बालकृष्ण वंशीत, दाइ, छित यक्व प्रेसर बी मखु, छिं हे स्वया, तर झीगु बाजा चाहिँ नि अलमोस्ट युज जुइमाल। नेवाः बाजा। नेवाः बाजा हे वया। व ब्याकग्राउन्ड स्कोरय् नं वय्कलं तयादीगु दु। एकदम बांलाक तयादीगु दु, छाय्धाःसा झी खिं खाँय्त, अथे बांलाक छ्यलादीगु दु। आः थ्व ला जुल फिल्मयापति खँ मला। हजुर। आः याकनं झीसं आः स्वये नं खनीपति जुल। हजुर। आः स्वकुमिपिन्त चाहिँ अन्तिम अन्तिमय् मला। हजुर। आः दाइनं चाहिँ धायेमाल धाःसा आः थ्व फिल्मया बारे, हजुर, छु धयादी आः स्वकुमिपिन्त चाहिँ? जिं चाहिँ नि स्वकुमि भाजुपिन्त, मय्जुपिन्त, तताकेहेँ, बा, मां दक्वसित छु धाये धाःसा झीसं न्ह्याबलें चिधंगु बजेटं जक दय्काच्वनागुपति प्याखं जूगुलिं चाहिँ नि झीत स्वये मदु। आः थुसी चाहिँ नि जिं चाहिँ नि छु याना धाःसा भचा खस भाषा तक का, जिं ला मेगु धाये मखु, बलिउड, हलिउड तक धाये मखु, झीसं खस भाषा तक लेभलयु तक चाहिँ जिं प्याखं दय्कागु दु। आः थ्व जिं धायेगु नं स्वकुमि भाजुपिं मय्जुपिं व बा मांपिं दक्व वयाः हलय् तक वयाः झायादिया चाहिँ नि स्वझाया उकियु कमेन्ट्स यानादिसँ। का थन धायेलाक थ्व मिले मजू थें च्वं, थन धायेलाक थथे जूसा ज्यू, थथे धया धयादिल धाःसा कन्हय्यु जिगु सेकेन्ड फेजयुपति जिं सेकेन्ड दय्केगु प्याखनय् जिं अझ बांलाक पूवंक चाहिँ नि ब्वलंका यंके फइ धइगु चाहिँ नि भलसा कयाच्वना का। यक्व यक्व सुभाय्, थन तक ई बिया झायादिल। हजुर। मला। हजुर। उके माथि नं जानु मन गुभाजुयापति, हजुर। गु फिल्मयापति, हजुर। अग्रिम न्यायजुपति भिन्तुना याना दाइत। सुभाय्, सुभाय्। बांलाक चले जुइमा, मला। हजुर। दक्वसिया यक्वसिया यय्केमा। हजुर। व हे दाइ। सुभाय्। सुभाय्।